रुद्रा, जी मालिक। सुने में आयल बा रमुआ अपन खेत में अनाज उगा के दादागिरी कर रहल बा। हाँ मालिक, राव सही कह रहल बानी। का रे? तोरा पता रहल और हमरा के एको बार ना बतैले। ना मालिक, राव की हम बतावे वाला ही रहने, लेकिन देवा हमरा के लेकिन किंतु परंतु सुनल ना पसंद बा। शेर जब शिकार करेला कबो न सोचत कि आगे हिरन पड़ी कि हाथी। मौत तो दोनों का ही होई, चाहे हिरन होखे या हाथी। ए रुद्रा, जी मालिक। दोनों भी कीमत पे रमुआ हमरा के चाहिए। मालिक, रमुआ अपने खेत के आसपास ही होई। तोरा के कैसे पता बारे? मालिक, अब तो रमुआ की गेहूं की खेती बहुते बढ़िया भइल बा। ये इसका कहीं खेत के आस पास होई। अच्छा, हाँ मालिक। जा सन पता कह के आवा अपना खेत के आसपास बा कि ना। चल देवा। देवा, तुम्हारा ज्यादा सही निकला। रमुआ अपना खेत के पास में ही बा। चल मालिक। हे मालिक, असो राउर के कृपा से हमारी खेती बहुत बढ़िया भइल बा। आपके कोटि कोटि निमान करता नहीं कि हर साल खेती हमारी यही तरह होके। मालिक, राउर की काले रानी ना रमुआ अपने खेत के आस पास हुई। हाँ मालिक, रुद्रा सही कहत रहल। रमुआ अपने खेत के पास ही में बा। चला सन।